आज साला जिंदगी कबाड़े खरदत खरदत रात बिरात जब साला सुतता कबाड़े का सपना लौकता। चलो हो हमारे राम प्यारी, चलो आज दूध चले के कबाड़ खरीदे। आज यही गांव में चली, यही में लइका इका लौका तना कबाड़ मिली। ए बेचिए पुरान लोहा टीना के जूता चप्पल सीसी बोतल टूटल टूटल ट्रैक्टर टाली जी मारूद गुड़िया गाना घर द्वार मकान दुकान जिला जवार खेत खरियान बकरा बकरी पाला पाड़ी आगे ले खर्चे संतोष लाल कबाड़ी। ए भैया रुको। अरे कबाड़ वाड़ हो कि ऐसे ही रुकावता लगा बहुत कबाड़ वाला हो ठीक रुको बहुत बा। हां रुको साला आज तो लगता कोनो अच्छा आदमी से साला बोहनी हो यार सारे लोग लूटा आवल सारे भइले ना आई न सारे मर गई ना का सारे मर गई ना कुल का सारे भइले पता ना चला सारे बका होगा कितना चल गई ना सब साला के रे साला हाय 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 तू ढेर तो रुको ना पहले के ला ना साला टूटल फूटल हो। अच्छा कौ रुपया देती दे दो 10 रुपया है कर अरे साला तो बहुत ढेर मांग देला। तब कर रुपया 2 रुपया मिली 2 रुपया। हां कहत देई न त अपन कबाड़ उठावो लेके जा। अब ऐसे बड़ा लाइट तो कर रुपया देबो। हां तो ऐसे बड़ा आई तो बड़ा रेट मिली। ठीक बा का भैया जो तब ओहू के लेके आप सब जोड़ के ले लाओ का लगा था बका के चल गई सारे लगा था आई हुई ना ले मेहमान पकड़ो। और इस साला रे माल तो अच्छा बा। अच्छा कर के दे दी कबाड़दार लइले लेकिन बड़ा लोकल बा सब प्लास्टिक हला। वाओ प्लास्टिक से बैग रे अंदर माल बा माल माल सब प्लास्टिक हो। ऐसन कर कि चारों मशीनियन के 5 रुपया ले ले आ जो 10 खा लिए 10 रुपया ले चल 10 रुपया ले जो भाग। ला के पकड़ ये साला तुम का लेके आओ तो रे लोहा लोहा भाई साला लोहा हो। देखो ना लोहा लोहा बताओ ताले ई प्लास्टिक हो देख उड़ जाता टप पे तो टप्पा देता तो तुम्हारे से गिलियो उड़ जाए। किलिया बहुत वजन है उना उठी ऐसन कर कर पे ले दे दे 10 रुपया 10 रुपया के लायक तो ना बा बाबू लेकिन 1 रुपया हो सकेला। 1 रुपया हां 1 रुपया हो सकेला। ये तो अरे सब वाले मेहमान है के पकड़ा है के बोल बन करा और की किलो के घर उड़ गइल बा यार रेट बहुत कम बा। एकर का रुपया एकर रेट बहुत कम लगी। बताई बा ले ना 7 रुपया छोड़ दो। ओकर 10 रुपया दे दो और एकर 10 रुपया दे दो। अच्छा 20 रुपया। हां 20 रुपया अच्छा चलो ठीक बा वो मैनेज हो जाई। लो जो गट्टा खाओ खुश रहो। बगलिया में दुकान बा भैया ले कबाड़ी पकड़ू अब हम और बड़ा माल लाओ थो जाओ जाओ लाओ के आओ। साला कौन सामान लेके आई बहुत बड़का बतैला तो आज तो साला कमाई हो गई। फ्री फ्री में साला एगो मशीन एगो साइकिल एगो खटिया एगो तसला एगो तगाड़ी
ले कबाड़ू पकड़ी। साला जी, ई गाड़ी है का? हाँ गाड़ी है गाड़ी। हमरा तो ना लगत है गाड़ी है। गाड़ी है गाड़ी देखो। रुक जा खा जा। बाबू माल तो सही में बहुत बड़का लाइल हुए, लेकिन एकर लोहा वोहा सब झड़ गेल है। सब मिला उला के रुक जा बताओ। सब कबाड़ के मिला के 50 रुपया ले लो आ जा खुश रहो, अपने पापा से ना बताइयो। ठीक बा। हाँ। ले जाओ खुश रहो गट्टा खाओ। ठीक बा। जा चाहे तू कह दो चाहे अपने बड़का दादा चाचा गड़िया बेच देले बा। हैं गाड़िया बेच देले बा। हां हां देखा रुका बंद कर रख रख साइकिल रख साइकिल रख अच्छा का बाहर रख